संजोग से हल चलो जी के इशारे निकल गए हमार बिंजू बादल आ हो तो चुनू बाबा हमार सार हो उनकरा माने हमारा मेहरारू के फुआ के गांव हो तने तो हमार सारे लागेले तो कितना निमन बा दोनों जना सारे निकल गेलो तूहू निमन बजाओ तर उहो निमन बजाओ तारे बाकी रहल सवाल के हो पंडित जी के एगो लड़का किलाट कितना सुंदर बजाओ तारे हे महाराज उ मियां ना हो बट उ मुसलमान ना हो ना उ पंडित जी के जमल हो कितना बढ़िया किलाट फूकता अरे जात की बात पूछे ना कोई हरि के भजे से हरि के होई नरदी विधा ऐसन बा खेल ऐसन होला जना में समाज जोड़े के काम होला समाज के जोड़े नहीं जा हमनी के न तो कोनो काम करी सर्व समाज के लोग एक संगे कंधा में कंधा मिला के बैठे बनू बाबा ई कहाँ हो सकता जहाँ संगीत होई पूजा पाठ होई जहाँ खेल कूद होई वो जब सर्व समाज के लोग कंधा में कंधा मिला के बैठ सकता न तो एगो पटवल खेत में एगो हाथी के घुसाई नु तो हाथी के पैर के निशान लोग देख के जान जे कि हाथी के पैर के निशान हो एगो घोड़ा के ढुकाई तो घोड़ा के लोग खूर के निशान देख के जान जाई कि घोड़ा के खूर हो बैल के घुसाई तो बैल के खूर के लोग जान जाई कि बैल के पैर के निशान हो एगो गदहा के घुसाई नु तो गदहो के लोग जान जे कि गदहा के ई गोड़ हो बाकी 5 बिरादर के लोग होखे पंडित जी हजाम छतरी ब्राह्मण चमार दुसाद 10 गो लोग के पटवल खेत में ढुका दी खलिया पैरे इनकरा के इज्जत से नहीं कर कलरिया ध के इनके से पूछल जाब कि बता ई कौना बिरादर के गोड़ हो बताओ ई बताई हैं अरे मत बदल दिया कर दिया नहीं बदल अरे वो दिन लोग जात पात भुला जाला सुनील बाबा जौना दिन कहू के कही लइका होके हॉस्पिटल में होके मरे के कगार पे होके अब डॉक्टर कह देले होके कि बबुआ एक बोतल खून लियो बनु तब तारा बेटा के जान बाची ओ दिन का से पूछी कि खून चेक करेंगे कौन बिरादर के हो चेक करी है नहीं का मैं जम करी है नो भाई भरत शर्मा जी के चेला मदन राय जी गीत के गौले रहे कैसे एक हसक जी कि बैठल रोवे ली गुजरिया हो चुनरिया में दाग लग गई ए बड़ा दतवा ठीक बा सौदा टाइट बा तो गहकी 1000 गो बारे जहिया गलवा पचक जाई दातवा टूट जाई ओ दिन कहाई कि कह हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 तो लगबू कहे कि हले लाम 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 हले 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 केतना केतना हले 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 वो बड़ा चमोटिए झुरा जाए गलती कहता नहीं पाहुन हां जय तोहरी बहनी का पाहुन तहरी आ तो तने यही पा कि कल खारदारी रहत बेला हो कल खारदारी रहत बेला हो उड़सी जाई बेला चिरई कल खारदारी रहत बेला हो उड़सी जाई बेला चिरई राम
जिला पंचायत सदस्य नो पुरस्कार हमरा के दिले बानी हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार करो। कहल गइल बा कि कर्म तेरे अच्छे हैं, किस्मत तेरी, कर्म तेरे अच्छे हैं तो किस्मत तेरी दासी है, और नियत तेरे अच्छे हैं तो घर में मथुरा काशी। नियत तहा ठीक नहीं है। परम मित्र हमने के हमार भाई नियत छोड़ रही तो कहां कोई लो बाबूजी के नाम लेते ब्रजेश भैया हमारे गांव से आइल बानी। आप पुरस्कार हमरा के देतनी हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार करो। बाकी और भाव भराने ए हीरे गठरिया में राम नाम कमछा बाबा उ गीत कौन कर्म कैले रहे जेकरा के रामचंद्र जी अपना बाप के दर्जा दे के ओकर श्राद्ध कैले। आ पंडित जी न रहले बाबा जेकरा दुआरी पर चढ़ के उनका के मारे के पड़ल। रावण पंडित जी न रहले बाकी उनकर कर्म ठीक ना रहे। आ एगो गीत रहले उनका के बाप के दर्जा दे के राम जी श्राद्ध कैले आ रावण के जाके मरले। तो नियत ठीक नहीं है, कर्म ठीक नहीं है। तारा के बध करे में कोनो हमरा दिक्कत नहीं है। तारा के मारित ना जितना तू फालतू बोलता रह अभी बहुत बार चुटकी ला कलर वरने कि ना। अरे महाराज बताई ये जितना फालतू बोलता रहे बाबा मुंह तो दूसर के हो आ फूक दी तीन का के काचे तनी आ जा मंच पर तब तारा हम जवाब देम। हमर का दो बाबूजी कहले कि हमर लइकवा तो मौगे ह। अरे राम कलर तनी मंचवा पे आ जा तब हम तारा के बता। अभी लोग कहां बाड़े एही रे गठरिया में राम नाम धन बा आ पार करे वाली नैया यही में जतन बा। अखिया पठोवा जानी ठेला हो अखिया पठोवा जानी ठेला हो दस जाई में नाची रही अखिया पठोवा जानी ठेला हो दस जाई में नाची नाम नहीं बता खाली है तरी उठा पर फेर देता हमने के जान ये कहीं लाली। अच्छा आया से हम जानता नहीं बहुत दिन से अभी लाली चटक रहे तब से हम जानते हैं उहे का नाम है लाली। आई लाली जी तो पैसा ले लो का लाली भैया से हां उठ लाली लगावे खातिर पैसा मतलब लाली खुदा ही उहे के लेके लगा घालो हां धक लगा देलो के बा धक लगा ले एकदम टक टक छूटबे नहीं करी कहीं। बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार करो। बाबा जातीय के बात रही हां जी एगो लड़का कहता कि बोला ये हजाम तारा के का दी बबुआ बहुत लेट पूछता रह। हां 12 बरिस बियाह भइला हमर हो गई। 12 बरिस पहले पुस्तक के हजाम तारा के का चाहे तो तार कुंवारे बहन हम मांग लेते कि अपन कुंवारे बहन दे दे हजाम के। बाकी 12 बरिस के बाद भेटला ये बड़ा पूछत रह कि हजाम बोला तारा के का दी। हां ओह दे दो ओबरा तब 7 खादर के मांग ले रहती जाए तब का यही तरह हलचल जी के मेहरारू के अब तरह से हम बड़ हई तो थोड़ी हम ले जाई तू कुछ छोट होके कह देबा तो हमारा मुंह खोला ही के पड़ी। तू छोट होके कुछ हो बोलबो तरह से सीनियर हम हई तो हमारा भाई अब तो मंच है बाबा हम पहले कोई के ना कुछ बोली हम मुखी वाला चुटकीला कह सीधे हमारा मेहरारू करता आ ओहू में पियरिया गांव का नाम धइला त लाजे हम मर गने कि जा पियरिया गांव हमर ससुराल थोड़ी है रे टेकरा ना ना आ जाए दो गरिया दो गरीब आई हम तोहरी गरिया दो गरीब तोहरी यही तरह बाबा इनकर बाबू के भीरगुनाथ नाव हो। अच्छा जाके इनकर मौगी कलश के पापा एगो बात कहल चाहता नहीं पापा एगो बात कहल चाहता नहीं। इनकर बाबूजी भीरगुनाथ कहल कि कहो कहो
कहो का कहना चाहती हो? अरे बहू बोलो बहू। तिनकर मौगी कलश की हमार डर लगता का जने रुआ मारे लागो। हाँ का जने रुआ मारे लागो। हाँ तिनकर बाबू कहले कि हम मारब का खातिर पहले कहबू। हाँ त कहली कि हमारा लड़का होके के बा। री री इनकर बाबूजी भृगुनाथ बहुत खुश भइले कहले कि अरे अरे ई पिटाई वाली बात है। हाँ खुश खबरी सुनौले बाड़ू 6 कुंटल रसगुल्ला हम सुबेरे बनवाई आ पूरा गांव में बंटवा दे। हाँ इनकर मौगी कलश की पापा पापा कितना रहुआ निमन पापा बानी। हाँ सुननी कि लड़का होखे के बाद तो कहतनी कि 6 कुंटल मिठाई बंटवाई। आ इहे बतिया हम नैहर में अपना पापा से एक दिन कह देल रहनु। हाँ ऊ मारी मरले हमरा के। हाँ ऊ मारी मरले। लजाइल बा लइका लजाइल बा गौनिहार है तना ओपन बोलेला। जाय दी छोट बट मार दे तूने। अरे ई खत्म बा हो। का करता रहा? हम रोबो कर रानी हो खड़ा हो जा। अंतिम भाव गीत के बाद हृदय विशाल ना लीला में हृदय विशाल ना लीला में बड़े भाग मानुष तन पावा। ए जोनी में हलचल जी ना सुधरबो हाँ तो अगला जन्म में रोहरी में हाँ जन्म लेबो। हाँ रोहरी में जन्म लेबो हां वो ठेकेदार बन आ ठेकेदार बनबो। अगला गोड़ से ना डगरबो पिछला गोड़ से डगरबो। बुआ जी गुआ गोली लेखा लगी। रहलऊ है अब भइल गु है। गु है जोरे जोरे गु है हृदय विशाल नाम हेरा में राखो। मानुष जीवन पावे खाती मानुष जीवन पावे खाती हरा पेड़ बिल्कुल हम लयदारी पर चल रहे हैं सर। अब देखिए समय दूसरा ब्याह से हो तो देखो ये गिलाहा से दुगोला होगा तो समय ना देखन। कहां से के अभिका के रेल ठेला के ना पड़ी त चैन नहीं है ना। और 1.5 साल इनकर बचल बा के रेल वाला मिलत ना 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 तो रुको हम 1.5 साल से बचल बानी। रेल देते नहीं के बार फाटी जाता ना तो जियाने हो जाए। हाँ लगी लहलिया गुरु की हा बन जा जाके चला हो। गुरु की हा बन जा जाके चला हो। उड़सी जाई में